सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। समूले देश में धूमधाम से मनावल गेल 72वां गणतंत्र दिवस समारोह। दिल्ली के लाल किला पर राष्ट्रपति महामहिम रामनाथ कोविंद फहरौलन तिरंगा। देश के अलगे अलगे राज्य के राजधानी में वहां के राज्यपाल तिरंगा लहरौलन। दिल्ली राजपथ पर दुनिया भर के लोग भारत के ताकत और भारतीय संस्कृति के झलक देखलन। पहिल बेर राजपथ के ऊपरे से गरजल राफेल विमान। आंदोलनकारी किसान सभे के साथे आतंकी ट्रैक्टर रैली के नाम पर समूले दिल्ली में मचौलन उत्पात। लाल किला पर चढ़ के फहरौलन अपन अपन झंडा। किसान के हमदर्द बने वाला नेता सभे मुंह लुकौले चल रहलन है। सरकार पर उल्टी फोड़ल चाह रहलन है ठीकरा। गृह मंत्रालय एनसीआर में हिंसा पर लेलक है संज्ञान। उन्हें सुप्रीम कोर्ट में भी मामला दर्ज करल गेल है। 72वां गणतंत्र दिवस समारोह में लिखल गेल किसान आंदोलनकारी सभे के साथे एगो काला अध्याय। किसान आंदोलन के आज 63वां दिन सिंधु बॉर्डर पर किसान नेता आगे के रणनीति तय करता। 1 फरवरी के संसद मार्च के भी आयोजन करल जा सका है। दिल्ली के कैकन रास्ता आज बंद रहत, जेकर सूचना प्रशासन देलक है। उन्हें पड़ोसी हरियाणा राज्य में भी अलर्ट जारी कयल गेल है। लाल किला पूरा तरह से खाली करवा लेल गेल है और दिल्ली अर्धसैनिक बल के हवाले कर देवल गेल है। अमेरिका के पूर्व राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप पर महाभियोग चलावे के पक्ष में हथन अमेरिकी राष्ट्रपति जो बाइडेन। कोरोना संक्रमण काल में अपना के असफल साबित करे पर इटली के प्रधानमंत्री कोंटे अपन इस्तीफा राष्ट्रपति के सौंप देलन है। अब वहां नया सरकार बनावे के रास्ता साफ हो गया है। कोलंबिया के रक्षा मंत्री कार्लोस होम के कोरोना से निधन हो गया। गया जी स्थित दक्षिण बिहार केंद्रीय विश्वविद्यालय के प्रांगण में 100 फीट ऊंचगर तिरंगा फहरावल गेल। शेरघाटी में गणतंत्र दिवस समारोह के अवसर पर प्रशासन एकादश और पत्रकार एकादश के बीच खेलल गेल cricket match. Syed Mushtaq Ali T20 cricket match के सेमीफाइनल में पंजाब पहुंच गलक। हीरो इंडियन सुपर लीग में कल मोहन बगान और ईस्ट बंगाल के बीच होयल मुकाबला। जहां तक मौसम के सवाल है, मौसम के मिजाज अभियो गड़बड़ चल रहा है। कड़ाके के ठंड पड़ रहा है। गया जी के तापमान भी एकदम से नीचे है। ठंडा से बचते, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथे, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथे, बहरे से घरे अयला पर नीमन से हाथ साबुन से धोथिन। चली चली एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।